आज के लइकन के मोबाइल के अलावा कुछ न देखाला। हमने के जमाना में न टीवी रहे न मोबाइल, रेडियो भी बहुत बाद में आयल। अभी गांव में बायोस्कोप वाला आवे हाँ, तो पूरा गांव ओकरे पीछे दौड़े जैसे तीज त्योहार आ गई होके। चैया के दिन सब कुड़ी कूदे कुश्ती होत रहे, बरधा के दौड़ लागे। कजरी होके बिरहा सुनल जाए। गांव में नौटंकी आवे, मेला देखे जाई तो दिल गदगद हो जाए। 5 पैसा 10 पैसा में मन खुश हो जाए, ना मोबाइल ना टीवी। रामलीला होके पूरा गांव मिल के आनंद ले। सावन में पेड़ पर झूला पड़े, कजरी गूंजे, औरत गावे बजावे। सांझ ढलते दलान के सामने चौपाल लग जाए, हुक्का गूंजे, फिर दिन भर के कहानी यही में शाम रात बन जाए। आज घर में सब टीवी मोबाइल में कैद बाटे, ना चौपाल ना हंसी ना गपशप। पहले कम में ज्यादा खुशी रहे, आज ज्यादा में खुशी हेरा गई बा। मेहनत रहे, संघर्ष रहे, बाकी दिल में जिंदगी के स्वाद रहे। आज सब कुछ बा पर दिल खाली लगेला।